जय धरम। जय धरम। तो इन्ना सचमुच कुरकुरा, मंदरो, नरकोपी, राँची की धरती नू बहुत ही सुंदर तरीका से धरम गही नलख मना लगी रई और ई धरम आयो गही अगुवाई नू काफी सुंदर तरीका से झंडा गाड़ी संगे संगे प्रार्थना सभा गही भी आयोजन मंजकी रहचा। तो नीन अपना परिचय तेंगा, अदिक बाद में एकासे एकासे निंग्है पद्दा नू इन्ना झंडा के रूप नू, मन्ने के रूप नू और परछाई के रूप नू बरआ, इन्ना एदआ लगी विस्तार चिआ लगी और निंगन धरम के रस्ता नू एगा गे और एकता गे आशीर्वाद चिआ लगी। नीन पहले अपना परिचय तेंगा, अपन नामे तेंगा। हाँ, तो एंग्है नामे हिके बुधनी उराइन, और एंग्है पद्दा गही नामे हिके कुरकुरा। तो एन हूँ एंग्है दू ठो एड़पा रई, तो ओन्टा एड़पा नू राचा दिन गा अख़आ लगियन, लेकिन दूसरा एड़पा हूँ राचा तइया एड़ा गुट्ठी मंखा लगियन, और इन्ना अउला एका उल्ला हूँ मल का लगियन, लेकिन आ उल्ला एंगा गे सपना गुट्ठी हूँ ख़क्खरा, और एंगा गे अकबकी लेखा लग्गिया, और चइल केरकन एन, एड़ा ओन्द्रआ केरकन, और अन्नु हूँ एन ख़ोख़ा ख़ोख़ा चइल केरकन, और एरा लक्कन, और एंगा गे दिस्तार चिच्चस बाबस। पहिले बाबस दिम दिस्तार चिच्चस, अदिगी ख़ोख़ा नू मन्ने गुट्ठी हूँ जगआ लगी रई, और जगचा, और झंडा हूँ एथरआ लगी रई, गोटे नू ताघरआ लगी, लहरहरआ लगी, और एन एरा लगदन, और एंगा गे गा बहुते सुंदर लग्गिया, लेकिन एरते एरते एंगा गे सवाल और जवाब ख़क्खरआ हेलरा कि हे बेटी, ईद गा इन्ना चितरंजन बाबस दिम हिकदस, और निंगा गे इन्ना डहरे एदआ लगदस, और हूँ एदओस, और सुंदर से नीन गा ईसिन पूजा नना लग्गी, ईस गही नामे गने, लेकिन और हूँ ज्यादा बढ़ाए चढ़ाए के दव ले खुशी से पूजा ननके एन्ने लेखा चाला अयंग इन्ना धरम बाबस एंगा गे इन्ना सवाल और जवाब चिआ लगदस कि इन्ना चितरंजन बाबस दिम निंग्है भगवानस हिकदस, कभी अमके अम्बा एन्ने लेखा चाला अयो एंगा गे चाल चिआ लगी, आवाज चिआ लगी, और इन्ना कभी जिनगी नू अमके अम्बा और अम्बोय चिओय, तो नीन बेड़ारओय कालोय, और निंगा गे ने साचिओ चाला अयो, इन्ना कभी मल साची, चाला अयो गही संगे संगे इन्ना चितरंजन बाबस भी इन्ना संगे चिदस निमा गे, अरा ईस एमा गे लूर चिआ लगदस, बुद्धि चिआ लगदस, एंगा गे कुँड़ुख़ कत्था कछनखरआ गे लूर बुद्धि मल रहचा, एन आलर गही बयन एरा लक्कन, एकासे एन्ने कछनखरनर, एन्ने लेखा एंग्है जिया गे लग्गा लगिया, लेकिन चाला अयंग धरम बाबस गही, और इन्ना चितरंजन बाबस गही, एका लेखा सुंदर ले इन्ना दव कुना कत्थन तेंगा लक्कनर, और एन गा इमदम बअर की एन जय धरम बओन होरमारिन जय धरम। तो सचमुच एंगा पता चलरा कि पद्दा नू एंग्है परछाई के रूप नू बरचकी रई, एख़ रूप नू बरचकी रई, बअर की तिंगिया। तो एन एरा गे बरचकादन, तो सचमुच एथरा लगी रई बरके, और इन्ना नम्है समाज नू गुरु की बहुत जरूरी। बिना गुरु गही समाज या धर्म बिगड़री काली। इन्ना बिना धर्म गुरु गही बिगड़की किरकी रई, से ले इन्ना चाला आयो धर्मेस गही एन उल्ला माख़ा नलख नलख कादन, एड़पा एड़पा चाली चाली नू कुद्दा कुद्दर की धर्म गही डहरे संगे संगे सरना झंडा गड़ी नन्तार की इन्ना अपना समाज गही धर्म के प्रति एन जागृत नना लक्कदन। तो अदी गही दिम फलस्वरूप इन्ना चाला आयो एंग्है परछाई के रूप नू एदआ लगी रई और तेंगा लगी रई कि सचमुच गुरु चितरंजन धरम बाबस के अनुसार चलरना रई। आयो गा आवाज चिआ चिआ तेंगम लगी, लेकिन फिर भी गुरु बहुत जरूरी।